संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है फिर से आज एक नया व्लॉग में। तो आशा करत हूँ मैं आप मन मस्त हो, स्वस्थ हो, और मैं भी बढ़िया हूँ, अच्छा हूँ। संगवारी हो, व्लॉग के आज शुरुआत करत हन अभी। और चलो बने रहो व्लॉग में। हमर के नहाना वहाना हो गए हे। आज मौसम भी बहुत बढ़िया हवे, आज से नौटप्पा चालू हवे। एक तरफ करत हे पूजा, महादेव डालत पानी, हर हर महादेव। एक तरफ नहाए के बाद बस नाश्ता वास्ता, रोटी वोटी तैयारी चलत हवे। का सब्जी बने? सोयाबीन के बड़ी आलू। सोयाबीन के बड़ी आलू बनी संगवारी हो। और मैं तो सुबह सुबह, मतलब, मोर बर बासी है, मैं बासी खाता हूँ। गर्मी के दिन में ज़्यादातर बासी खाता हूँ, बासी अच्छा लगता है मोला, छत्तीसगढ़िया आदमी है ना। चलो ठीक है, चल। तो संगवारी हो, हो गए अपन मन के नाश्ता वगैरह खा लेन। आज सुबह सुबह ना, पता है, सुबह सुबह एकदम मस्त वाले सपना देखे मैं, बताऊं? सुबह सुबह ना एकदम मस्त बेबी हो गया हूँ करके, मतलब लड़का है कि लड़की वो नहीं पता मोला। वो टाइम में नींद खुल गए, मैं मस्त सुबह सुबह सपना है वो मस्त हूँ कि बच्चा हो गए है और पूरा फैमिली वैमिली आए हवय, सब हवय और ते भी जल्दी एकदम रिकवरी हो गए है 2-3 दिन में। और मैं हाँ मोर एकदम बच्चा ल देखा था तो मस्त आंसू, खुशी के आंसू आवत, लेकिन मैं हाँ ठीक से ना सबके सामने में ना रो नहीं पात रहे हूँ, मतलब रोए के मन लगे थे मोला एकदम खुशी वाले, लेकिन नहीं रो पात रहे हूँ, पता है मैं। फिर फट से नहीं, पता नहीं सब 6 बजे धरे ना नींद खुल गया। ओकर बाद सोचे मस्त सुबह सुबह अच्छा सपना आइस करके। पूरा होना चाहिए। पूरा होना चाहिए, अच्छा मतलब पूरा थोड़ी भगवान करे अच्छा से होए, मस्त लड़की होए। हमन ला लड़की के बहुत शौक है संगवारी हो। ऐसे लगथे कि घर में एक लड़की रहना चाहिए, लड़की के शौक करथन हमन बहुत, एला भी लड़की के शौक हवे। देखथन अब, लेकिन भगवान जो दे दे वही अच्छा है हमन ला, लेकिन चाहतन कि लड़की मिले, एक झन लड़की आना चाहिए करके। ठीक है संगवारी हो, तो चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, दोपहर के टाइम हरय, लाइन गोल हो गए हे, हालत खराब हो गए, आधा घंटा हो गए लाइन गोल में, अभी तक नहीं आए हे। गर्मी के दिन में यही प्रॉब्लम है यार, जब देखो तब लाइन गोल। ज़्यादातर गांव एरिया मन में लाइन के परेशानी होथे, कटौती कर ही देथे, है नहीं? तो मइके में नहीं होत रहिस का? है? नहीं होत रहिस। वैसे का? तुम्हारे गांव में बहुत लाइन गोल होथे। हमारे गांव देखा संगवारी, हमारे ओकर मइके नहीं हुआ, हमारे गांव ज़्यादा लाइन गोल होथे का। खैर सही बात है, हमारे यहाँ तरफ लाइन गोल बहुत होत थे, साला डेली लाइन गोल होथे, परेशान हो जाथन। एक तो इतना गर्मी, आज से नौटप्पा चालू है, एक तो हालत खराब हो गया अभी से। सुबह इतना अच्छा मौसम रहिस, ऐसे लगत दिन भर रही मौसम और मस्त एकदम घूमने लायक मौसम रहिस हे। खैर घूमे बर तो नहीं जा सकन, लेकिन मौसम इतना मस्त रहिस हे, लगत रहिस कि आज अच्छा ठंडा रही मौसम करके, लेकिन फिर एकदम अचानक से धूप हो गई, गर्मी हो गई। कैसे करबे, गर्मी ज़्यादा है, धूपा का है। ये हवा दे, हमार शादी के धुकनी मन कहाँ है, दिखत नहीं है ना वाकई में। एक ठो भी नहीं है सही में। हाँ यार, संगवारी, हमार शादी के धुकनी दिखत नहीं, लगथे कोनो ले गए मस्त। वही धुकनी वो टाइम भी काम आथे, लेकिन ये गर्मी के टाइम में तो ज़्यादा काम आथे, लेकिन पता नहीं कहाँ चले गए, दिखत नहीं है। लाइन गोल होथे त काम आथे, लेकिन क्या है? सुन ना, गर्मी में शादी होइस ना तो कोई धर के ले गे। हाँ, गर्मी में शादी तो कोनो धर के ले गिस, वही लगथे गर्मी में काम आही करके। लगथे ओकरो काम ज़्यादा लाइन गोल होथे, तेकर से धर के लेगे होही, तभे घर में नहीं दिखत होगा, है नहीं? संगवारी हो, तो फाइनली लाइन आ गए। 1 घंटा बाद हालत खराब हो रहिस हे लाइन, बिना लाइन के, और पानी भी नहीं है पिए बर। पानी हवय, लेकिन वो पूरा कहाँ से पता नहीं चींटी मन घुस गए, समझ में नहीं आते। फिर से भरे ल पड़ी नया पानी। तो भरबो पानी, जा भर, भर के रख, लाहूँ मैं। हाँ, मोर पता है ते कंडीशन में नहीं लावस पानी, नहीं चलाता हूँ। बस ये बोलत हूँ कि बोर ला चालू करके बस भर दे, बाकी लायक तो काम मोर हे। संगवारी हो, मैं जात हूँ गुंडी धर के कसन, ये दे मोला पानी भरइया बना दे हे। तो संगवारी हो, रात हो गए हे, खाना पीना टाइम हो गए हे, तरफ निकालत हे खाना। माँ ल दिही पहली खाना, फिर हमन खाबो। का का सब्जी बने हे आज? का बने हे? दाल, भिंडी सूखा। दाल, भिंडी सूखा, भिंडी आलू मस्त सूखा, बहुत अच्छा लगथे। खट्टा में भी अच्छा लगथे, सूखा भी अच्छा लगथे। आज के व्लॉग यहीं तक संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। और वीडियो मन अच्छा लगथे संगवारी हो, लाइक जरूर करे करो, और सब जे जे सब्सक्राइब नहीं करे हो ते मन सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, और कमेंट करे करो संगवारी हो। वाकई में कमेंट करथव ना तो बहुत अच्छा लगथे। आप मन के जो मया दुलार अभी जो हमला मिलत ना, बहुत अच्छा लगथे। मैं हर कोई रिप्लाई करता हूँ, मस्त अच्छा लगथे कमेंट मन ला पढ़ के। ठीक है संगवारी हो, तो अइसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।